ऐसे टुकुर टुकुर का ताक रहल बानी? नजर लगावा तानी। लगाई। एकरा बाद कहीं अगर हम हेरा जाए, चाहे हमार तबीयत खराब हो जाए, चाहे हम मर जाए, तब हमरा से कुछ मत कहब। अरे रुक काहे गइलू? और बेकार की बात करा, इतना सा का होखी? ये हंसी देखे खातिर ही तो इतना देरी से जोहत रहनी है। रहुआ कि हमार हंसी बहुत पसंद है ना? बहुत। तू पूरा जिंदगी ऐसे ही हंसत रही है। अच्छा तनी एगो बात बतावा, तो के पूरी जिंदगी ऐसे ही देखे खातिर का करे के पड़ी? ना मतलब तोरा का चाहिए हमरा बतावा, तोहार सब सपना हम पूरा करब। राउर तो रुपया के पेड़ बा ना? का पता हो भी सकेला। बा का? पहले काहे ना बताओनी? दूर जौन पूछा था नहीं वो बोला ना। अपन सब सपना बतावा। बहुत सपना नहीं खे, हमारे एक एगो सपना बा कि रहुआ पूरा जिंदगी ऐसे ही सीधा साधा रही और हमनी के जिंदगी ऐसे ही साथे साथे प्यार से कट जाए, बस। बाप रे, कितना सीधा विचार बा तोहार। तोहरा के तो 200 साल पहले जन्म लेवे के चाहत रहे। ई का दत हाय ना देखो, रहुआ से बात करत करत कब सांझ से रात हो गई पता भी ना चलल। दत कितना काम बाकी बा, चलो खाना बनावे के बा। का भाई चली ना, हमरा कुछ काम बा। अरे काम बा मतलब? अरे कहाँ? अरे बता के तो जाई। 1 मिनट, आप लोग तनी बैठी, हम आवतानी। तो बढ़िया बनो एकदम मस्त। मिस्टर मेहता। यस। हमका मत मारा, हमका मत मारा। परी, सब हो गई? हाँ, हो गई। अच्छा सुना ना, बोलो तो नहीं कि जब हम बुलाई तबे बाहर आई। हाँ हाँ। और हम कहत रहनी कि हमारे दोस्त लोग ना इतना पढ़ल लिखल नहीं थे, और मुराद भाई अगर कुछ उल्टा पल्टा कह देला ना तो तू बुरा मत मानिया। बुरा ना माने। असल में उनकर तनी दिमाग खराब बा। रउआ से ढेर। हम बाहर जाता नहीं। कहाँ भी है? परी आवा। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बाहर जा। जी। आवा, बैठा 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 बैठा। तो हर बाबूजी के घर कहाँ बा? यही शहर में।
बाबूजी, माई, भाई बहन? केहू नहीं खे, बस एगो चाची बाड़िन। तू आंख में देख के बात ना करे लुका। न मतलब परी, मुराद भाई हमार बड़ भाई के जैसन बाड़न। हम इनकरे टैक्सी चलाइला। ई बहुत कुछ कइले बाड़न हमरा खातिर। हम बतावले रहनी ना। राउर बहुत शुक्रिया। आमिर, तोर किस्मत बहुत बढ़िया बा। ना तो आजकल के समय में कौन लेकी ले चाले और कौनो लेकी आंख नीचे करके बात ना करे ले। हमार काम खत्म। चलो तनी, तू लोगन से मिले खातिर आइलो नी, मिल लेनी। इला। परी, शुक्रिया बोला। शुक्रिया। ठीक बा, चला। तोहरा से मिल के बहुत बढ़िया लागल परी। चलो तनी। अरे हम इतना खाना बनावले बानी रउआ लोगन। असल में बहुते खाना बनावले बानी, रउआ लोगन बिना खइले चल जाई। तोहरा के देखे आइल रहनी हो, देख लेनी। आमिर, अब सब खाना हम रउए के खियाइब। दिल में हमार तू बसेलू, कैसे तोहरा के बताई। तोहरा बिना हम अब कैसे गिन गिन के दिन बिताई।